और चैनल में अवइया हमर जम्मो संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़। त आज हमन सिखाबो तुमन ला भिंडी के सब्जी, जेला रमकेलिया तको कहिथे, ओला कइसे बनाए जाए। तो एकर बर हमन हा विदेश ले मास्टर शेफ मंगा हवन, जेला देखत हव, ओकर हाथ बस दिखत हे। खैर, ओकर फोटो बाद में बता देबो तुमन ला दिखा के। त हाँ, ओकर इंस्टाग्राम में फॉलो करहू त जान डरहू, ओला बाद में बता देबो। अउ ओकर तरीका से कइसे बनाथे, वो कइसे बनाथे भिंडी के सब्जी, ओला देखब अउ सीखब। त बस, वो तो ट्रेन हवय, लेकिन तहू मोला सिखाए बर आ हवय, कइसे प्याज काटना है अउ कइसे मिर्ची काटना है ओला। कीमती समय निकाल के तुमन ला सिखाए बर आए हवय। मोर चैनल में बुलाए हव त तुमन ला बताए बर आए हवय। त संगवारी हो, देखव, सीखव अउ जानव रमकेलिया भिंडी के सब्जी कइसे बनाए जाथे। वैसे हमर रमकेलिया कथन त ज़्यादा अच्छा लागथे, काबर कि फील आथे ओमा, दू कौरा एक्स्ट्रा खवाथे खाना ह। त देखव, हमर विदेशी जो मास्टर शेफ हे, वो कइसे बनावत हेवय, सीखव, काबर कि अभी के डेट में सीखना जरूरी है। फॉरेनर, अरे सॉरी, नाराज होवत हेवय। त ठीक है, ओदे प्याज ला मस्त डाल दिस, ओकरे स्टाइल में बनाहूँ, काबर कि तुम्हर घर के मन तको कही कि आज जो है सब्जी कुछ अलग हट के लगत है, कुछ अलग बने हे, ऐसे करके ओकरे हिसाब से बनाहूँ। बस वो देखत जाओ, फॉलो करत जाओ, एक कनक भी वीडियो ल मिस नहीं करना है। एक कनक भी कोई बुलात हे त जाना नहीं है, बस देखना छे पूरा। और साथ में शेयर सब्सक्राइब के बटन ला भी तो दबाते रहना है, काबर कि ऐसी बड़े देश विदेश ले हमन बुलाते जाबो मास्टर शेफ और आप मन ला सिखाए बर, चाहे कतनो पैसा लगे, हमन ओकर टेंशन नहीं ना। लेकिन आप मन ला, हमर ऑडियंस जो है सीजी कॉमेडी कुक के, ओमन ला कभी निराश नहीं करन, सिखा के रहिबो और सीख के रही और बता के रहिबो और तुमन जान के रहो। शादी के सीजन आवत, काबर कि जो है सब झन ला सीखना जरूरी है, काबर कि सब झन ला जरूरत रहिथे खाना बनाए के। और सीखना काबर जरूरी हवय, काबर कि वो अभी नवा नवा फ्रेशर फ्रेशर वाला सब झन के शादी होवत हे। और शादी होवत हे, कोनो जाके ससुराल में जाके तुमन साग ला बिगाड़ दू, तब तोड़ दू, कइसे बनाथे, ये ददा हमन तो नहीं जाना रे, ऐसे कहिके हमर चैनल के ऊपर बात आ जाही। हमर चैनल पे कमेंट आल धरली कि चार समाज में कि कइसे तुमन हा सिखा हव लइका ला, हैं? कइसे तुमन हा यूट्यूब चैनल जब अतना अच्छा बने हे, फिर भी से वो देख के नहीं सीख पाइस, ऐसे करके बात आ जाही। तो तुमन हमर चैनल में पूरा जम्मो वीडियो हवय, ओला पूरा सब ला देखव और अच्छा से सीखव, ओकर बाद ही ना आगे के काम ला जानव। जैसे कि का करना है, पूछव, पूछव, बिंदास पूछव कि कति सब्जी कइसे बनथे, कति सब्जी कइसे बनथे। कमेंट करके भर भर के कमेंट करो, झोला भर भर के। हमन हा सब्जी बना के नहीं देखाबो ना, त तुमन बताहू हमन ला। लेकिन वैसे तो हमन, हमर सब्जी जो है वो हमर काकी के हिसाब से बनथे, काबर कि ओकर मूड हिसाब से, ओकर मूड कब बनथे, वो बाजार जाथे तब, जब देखथे तब, काबर कि सब्जी वाली मन हा चिल्लाथे ना, त ज़्यादा इफेक्ट, ज़्यादा प्रभाव पड़थे ना, जो सब्जी के, वही सब्जी लो लेथे, त हमन हा वही लानथे ना, वही बनाथन वैसे। लेकिन तुमन अगर कमेंट कर दू ना, त सही में हम वही सब्जी ल धर के लाबो हमर चैनल में। अब वो तुहर मन के ऊपर बात हवय भैया, काबर कि तुमन जैसे कमेंट करहू, वही सब्जी लाबो। जे पहली कमेंट करही, वही प्राथमिकता देबो, काबर कि ओकरे सब्जी पहली दिखाबो। काबर कि यहाँ पास हमन हा तुमन ला सिखाए बर आए हवन और सिखा के रहिबो, काबर कि तुमन ला बनाने आना चाहिए खाना ठीक ठाक। और ये सब्जी जो हरे, वो इंग्लिश में तो वैसे हमर मास्टर शेफ बतात रहिस कि एला विदेश में तको लेडी फिंगर कहिथे कहिके, लेकिन वैसे हमन तो रमकेलिया से जानथन, है नहीं। त अब जो है, अब मोर तो बहुत डब दे चुके मैं हा। अब आप मन हा आगे जो है वो नेहा कक्कड़ की जुबानी से सुनाओ कि नेहा कक्कड़ का बोलत हमर रमकेलिया साग बर। मेरे तो सारे भिंडी चूल्हा कराही में पकती। बहुत सारे लोगों को भिंडी की सब्जी बनाने में बहुत सारी दिक्कतें आ रही थी, उन लोग को नुस्खे की ज़रूरत थी। उसी समय उनको हमारा चैनल दिखता है और वह इसको नेहा कक्कड़ की आवाज़ में देखते हैं। तो आइए आगे के गाना सुनते हैं हम लोग नेहा कक्कड़ की आवाज़ में। ठीक। देखा हूँ आपका चैनल किस्मत की लकीरों से। अब यहाँ पास सोचने वाली बात है कि हमर चैनल नहीं होतिस त तुहर का होतिस? त ए जो हरे हमर चैनल तुहर मन बर रामबान ए, वरदान ए, राम के वरदान ए। त तुमन ह का करव, चैनल ला जल्दी जल्दी फटाफट फटाफट सब्सक्राइब करा अउ कमेंट तो झोला भर के करहू, काबर कि मोला कमेंट देखे बर बहुत अच्छा लगथे कि अउ अच्छा कमेंट भाई पता चला डिमोटिवेट कर दे। तो कमेंट ला तको बने सही करहू। अउ आगामी जो है का सब्जी बनाना है तेला तुही मन बताहू, काबर कि हमन ह घर के सियान के बिना हमन ह दूसरा कुछ सब्जी नहीं बनाना। हमन ह जब बताथे घर के सियान तभेच बनाथन। त मोर इंस्टाग्राम के चैनल ला जल्दी से फॉलो कर दो, ओमा मैं तुमन ला बताहूँ कि भिंडी सब्जी के फायदा का नुकसान।